ତାର ଖୁସିର ଦିନ ସେ ଟିକେ ଘର ହଉଛି ଆଉ ଖୁସିରେ ଥଣ୍ଡା ଟିକେ ଜୋରସେ ହେଇଯାଇଛି ଆଉ ଖୁସି ପୁରା ରେଟ୍ ଖୁସି ପୁରା ରେଟ୍ ଶୋଇଛନ୍ତି ଖାଲି ଖଟରେ ଶୋଇଛନ୍ତି। ବାପା ମା ଗିଫ୍ଟ ଆଉ ଗିଫ୍ଟ କ'ଣ ମୋ ଓଡ଼ିଆ ଦେଖି କେତେ ଗିଫ୍ଟ तेरा सब गिफ्ट केतरा है देखा आ कौन है लुगा लुंगी এটা কোন ये बोल भाई वो बोल कौन है वीडियो करके यूट्यूब रे छड़ा ये होती तारा सासू ये ता बहू और ये ता नातुनी क्षीर पीछी झील चिड़ा मोटा हो ता नातुनी ता झील ता बहू ता चिड़ा लगा झील के वीडियो कर दे हसीला कोइला हसी काली देखा तोर के वीडियो कर दिया वीडियो कर दे बुढ़ा नातुनी मुँह देखे এটা গিফট সাই আরাধ্যা রাজি পুরো গিফট আজ 21 গিফট ओके आज 21 आज खुशी नुआ नुगा पिंधे बोली हैप्पी बर्थडे गिफ्ट आसीगला दीटा चारिटा पांचटा छटा गिफ्ट आसीगला तो बसुन रे तो बोल तो दे आउ तो ଶୋଇଛି କାଳି ଆମର ଆଜି ଶୋଇଛି ଥଣ୍ଡାରେ ପୁରା ସଡ଼ବଡ଼ ହେଇଯାଇଛି ଆଉ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧିଥିଲା ବେଳେ ମୁତି ରହିଛି ମଙ୍ଗଳା ହେଇ ବୁଲିଛି ଶୋଇଛି ଆଉ ପୁରା ଏମିତିକା ଆଉ ଶାଢ଼ୀ ବି ଆଇଛି ଆଉ
ଦେଖାଯିବନି ସମସ୍ତ କହିବା ଆଉ ପରେ ଶୋଇଛି ଦେଖିବା କଣ କଣ ମିଳିଛି ତାର ସମସ୍ତେ ମୁହଁ ଟିକେ ଦେଖାଇଦେ अरे पापी क्या ए पापी Nasa de